सध्या गोवा पुलीस आणि ट्रॅफिक पुलिसांनी मिळून एक सेफ्टी ड्रायव्ह चालू केल्लो आसा आणि ह्या ड्रायव्हान जे कोण आपले प्रायव्हेट व्हेकल्स टुरिस्टांक दितात त्यांचेर एक्शन घेतात जे विदाउट हेल्मेट चलयतात विदाउट लायसन जे चलयतात आणि आजकाल खुबशे स्कुलांचे हायर सेकंडरीचे कॉलेजचे भुरगे विदाउट लायसन विदाउट हेल्मेट गाडयो चलयतना दिश्टी पडटात तेंचेरय एक्शन घेतात. काल हो ड्रायव्ह वाळपय हांगासर जालो आणि वाळपय जवळ जवळ 50 गाडयो सीज केल्यो आणि हो जो ड्रायव्ह आसा तो जवळ जवळ 31 डिसेंबर मेरेन कंटिन्यू उरतलो अशी आमकां इन्फॉर्मेशन मेळ्ळा. आजकाल कितें जालां की चडशे जाण आसा ते विदाउट हेल्मेट गाडी चलयतना आमकां दिश्टी पडटात आणि जर इन्सिडंट जालो जाल्यार सिरियस इंजरी जाता मनशाची डेथूय जाता. ताका लागून आयज प्रॉपर सेफ्टी आनी प्रिकॉशन घेवपाची गरज आसा. फकत पुलीस रावतात म्हणून हेल्मेट घालनाका, प्रॉपर सीट बेल्ट यूज करात, हेल्मेट घाला आणि सगळी सेफ्टी घेवन गाडी चलयात. आता नाही, मी गेली दोन वर्ष झाली मी इथे येतोय मुलांना. आज मुलाला तुझी क्रिसमसची सुट्टी आहे ना, जरा रिसिव्ह करायला आलो होतो. सत्तरीच्या प्रोडक्टा खातीर कल्पेश गावल. Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications.